नमस्कार। तो फाइनली खुशखबरी आ गईल बा। हिट मशीन खेसारी लाल यादव जी के जौन गाना के यूट्यूब द्वारा ब्लॉक कर दिहल गए रहे वो गाना फिर से वापस आ चुकल बा। जी हाँ, जाके आप लोग सुन सकतानी शिव शक्ति फिल्म्स यूट्यूब चैनल पर फुल वीडियो सॉन्ग उहे वीडियो सॉन्ग फिर से पब्लिक हो चुकल बा। और का कारण ई प्राइवेट भय रहे काहे खातिर ब्लॉक भय रहे ई त जानकारी सामने ना आयल बा, लेकिन गाना आ गइल बा। ई सबसे बड़ा बात बा। गाना के नाम बा कोमल जगह घाव हुई। जी हाँ, जाके आप लोग देख सकतानी शिव शक्ति फिल्म्स यूट्यूब चैनल पर लिंक नीचे डिस्क्रिप्शन बॉक्स में और अपना चैनल के कम्युनिटी में भी डाल देले बानी, जाके देखी और आनंद ली। और खबर पसंद आयल बा तो लाइक करी और भोजपुरी सिनेमा से जुड़ल तमाम अपडेट देखे खातिर चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन दबा दी। ई वीडियो पसंद आयल बा तो लाइक करके शेयर जरूर लगा दे। मिलम अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।